আসসালামু আলাইকুম রহমতুল্লাহি আবরকাত। আজ সকালে ঠাকুরগাঁও জেলার পিয়াজবন এলাকায় যে সীমান্ত এলাকা রয়েছে সেই সীমান্ত এলাকায় একজন বিএসএফ সদস্য আটক হয়েছে বিজিবির হাতে। 334 নম্বর পিলারের কাছে এই ঘটনাটা ঘটে। ও বিএসএফ জওয়ান সীমান্ত অতিক্রম করে ঢুকে গেছে। তার নাম হচ্ছে উৎপল কুমার দাস। তার কোনো পোশাক ছিল না, কিন্তু তার কাছে কোনো হাতিয়ারও ছিল না। आज सुबह ठाकुरगांव बांग्लादेश का जो ठाकुरगांव जिला है उसका एक जगह है पियाज बंद इलाका जे उस इलाका में एक बीएसएफ जवान बॉर्डर क्रॉस के अंदर घुस गया। बांग्लादेश का बॉर्डर क्रॉस करके बांग्लादेश के अंदर घुस गया। घुसने के बाद ये बीएसएफ का जवान ये बीजीबी का हाथ में पकड़ा गया। बीजीबी अटक कर लिया, उसको कब्जा कर लिया। तो पिलर नंबर वहाँ जो पिलर नंबर है 334 नंबर पिलर का करीब ये घटना घटा। वो जवान का नाम उत्पल कुमार दास। उसको पास यूनिफॉर्म नहीं था और सामान हथियार भी नहीं था। সকালে ঠাকুরগাঁও জেলার পিয়াজবন্ত এলাকায় যে সীমান্ত এলাকা রয়েছে সেই সীমান্ত এলাকায় একজন বিএসএফ আটক হয়েছে বিজিবির হাতে। 334 নম্বর পিলের কাছে এই ঘটনা ঘটে। বিএসএফ জওয়ানের নাম হচ্ছে उत्पल कुमार दास। তার কোনো পোশাক ছিল না বা তার কাছে কোনো হাতিয়ার ছিল না। अभी बीजीबी का इरादा है पताका बैठक का बाद में बीजीबी बीएसएफ का बैठक का बाद में ये बीएसएफ को हैंड ओवर करने के लिए ये इरादा है बीजीबी का। ये सीमांत का बॉर्डर का जो एरिया है उसमें जनरली बीजीबी और बीएसएफ कभी भी ये बहुत कम इन लोग बॉर्डर क्रॉस करता। ये आदमी क्यों 0 पॉइंट क्रॉस किया ये मालूम नहीं, इसको पता लगने से मालूम निकल जाएगा। সীমান্ত রক্ষীদের সাথে বিজিবি বলেন বিএসএফ বলেন সাধারণত তারা জিরো লাইন নোম্যান্স ল্যান্ডের ইয়েটা তারা ক্রস করে না। এই বিএসএফ সদস্য কেন क्रॉस করে ফেললো সেটা বোঝা যাচ্ছে না। ये बांग्लादेश का जो अथॉरिटी है इन लोग चाह रहा बीएसएफ का साथ तुरंत एक मीटिंग करके इसको हैंड ओवर करने के लिए बांग्लादेश जे बीजीबी बीडीबी बीजीबी যে কর্তৃপক্ষ আছে তারা চাচ্ছে খুব দ্রুত এই বিএসএফ সদস্যকে একটা পতাকা বৈঠকের মাধ্যমে बीजीबी बीएसएफ के साथ हस्तांतर करार जन्य। ये बीएसएफ जवान को अभी बहुत सिक्योरिटी के अंदर रखा, बहुत एक कठिन सिक्योरिटी के अंदर रखा उसको सेफ्टी के लिए। बीएसएफ এই জওয়ানকে খুব কড়া নিরাপত্তার মধ্যে রাখা হয়েছে সেটা যতটুকু আমরা জানতে পেরেছি খবরের মাধ্যমে এবং তার নিজের নিরাপত্তার জন্য। ধন্যবাদ।